हैदराबाद जी मस्त आह्वान मां प्यारो दोस्त मीर सरदार चनड़ खूबसूरत याद पंहिंजी असांखे ॾियारियो माणे थो। हैदराबाद जी हसीन आह्वान मां लिखंदे अॼु मुंहिंजो कलम मूंखां डिॼे थो, छुपे थो मुंहिंजो कलम मूंखां मुखातिब थिए थो त तूं किथे आहीं। अॼु मूंसां उन संगदिल पिरीं जे प्यार में मतां कुझु लफ़्ज़ क़ैद करी, उहो पिरीं जंहिंसां तुंहिंजी माज़ी जुड़ियल आहे, प्यार थियल आहे, मोहबत थियल आहे, रांदियूं खेॾियल आहिनि ऐं ज़िंदगी मौत जा वाइदा कयल आहिनि। उन साॻीअ ते तूं थो लिखीं जेका तोखे ज़िंदगी मौत जी पुलसरात ते बिहारे वई हली। उहा साॻी महबूबा जेका तो जहिड़े गभरे नौजवान खे राहुनि में रोले वई। तुंहिंजी राहुनि में रुलण ते दुनिया जो हर सहरा सुरकियो हो, जबल जी भरे रुनो हो, अखियूं लुड़क हारे रुनियूं हुयूं, पर उन तुंहिंजी महबूब खे तुंहिंजो अहसासु न थियो। तुंहिंजे भटकण जो तुंहिंजी उहा साॻी महबूबा आहिनि जेका तोखे पन पन करे विखेरे वई, तोखे हिकल छॾे वई। पोइ बि तूं अञा उन लाइ लिखीं थो, उन लाइ सोचीं थो, उन लाइ भुटकीं थो ऐं उन लाइ तड़पीं थो। मां तोखे कंहिं बि सूरत में इहा इजाज़त न ॾींदुसि त तूं उन महबूब लाइ लिख जंहिं लाइ तो ख्वाबनि जा ॻोठ ॿधा हा, ॻोठनि में गुल पोखिया हा, ॿूटा पोखिया हा, पोपट छॾिया हा, तला ठाहिया, उन्हनि तलानि ते कूंजियूं बदकूं छॾियूं ऐं उन महबूब तुंहिंजे उन्हनि ख्वाबनि ते ॿधल ॻोठनि खे अखि छुंभ जियां काह करे केराए छॾियो। मां तोखे इजाज़त न ॾींदुसि, तोखे उन जे बारे में का बि शइ लिखणु न ॾींदुसि। तो उनखे देवता बणायो, उन तोखे तुंहिंजी पूॼा करण जो हक़ न ॾिनो। अॼु तोखे इजाज़त न मिलंदी। तूं जंहिं लाइ उजागा करीं थो, ख़त लिखीं थो, चिठियूं लिखीं थो, उन वटि हाणे तुंहिंजे लाइ का बि जाइ कोन्हे। हा, उन वटि हाणे तुंहिंजे लाइ का बि जाइ कोन्हे। मुंहिंजो कलम अॼु मूंखे मयारूं ॾिए थो त तो सदाईं मूंखे इस्तेमालु कयो आहे, जंहिंजे करे अॼु उहो तोखे छॾे वियो आहे। हुन अलंग दुनिया वसाई आहे जंहिंमें हू मौजूं करे थो, ख़ुशियूं माणे थो, मुर्कूं विखेरे थो, नचे थो ऐं झूमे थो। तूं बि हाणे पंहिंजी अलंग दुनिया क़ाइमु कर जंहिंमें तूं बि उहो सभु कुझु करीं जेको हू करे पियो। हिन दुनिया खे छॾे ॾे जंहिंमें रुॻो हिकिलाई ऐं हिकिलाई आहे। इंसान खे हिकिलाई ॾोही जीअं खाई वेंदी आहे, तोखे बि खाई रही आहे। तूं अॼु उन सहरा में भुटकियल आहीं जंहिं सहरा में रुॻो कंडा ई कंडा विछायल आहिनि। तूं अॼु उन दर्द जो साथी आहीं जंहिंजी का बि अॻियाड़ी न पछाड़ी आहे, जेको न उबतो आहे न सुबतो आहे। तुंहिंजो दर्द दर्द ई आहे। हाणे तोखे विसारे छॾियो अथसि, तूं बि विसारींसि। हाणे पंहिंजी दिलि मां उनजी यादनि जे ॾींहंनि खे हमेशह विसाए छॾ। हाणे उनखे यादनि जी डायरीअ मां मिटाए। तुंहिंजे दर्दनि खे केर बि कोन ॿुधंदो, तूं हिकिलो ई रहंदे। मां बि वञा पियो तुंहिंजे हथनि मां मोकिलाए, सदाईं गॾु दिलियूं आबाद।